जय करम बाबा, जय करम बाबा, जय करम बाबा। बहुत अच्छा। शक्ति, शक्ति, धर्म की शक्ति, नम्है मझी नू, नम्है मझी नू बरचा केरा, इन्ना चलता उराँव गही 7 दिन की करम उपवास, सुक्रमणी आयो उराँव गही 7 दिन की करम उपवास, मंगली उराँव गही 3 दिन की करम उपवास, मंगली उराँव गही 3 दिन की हर उपवास, ईर गुट्ठी बेड़ा नू चाला आयो धर्मेस करम बाबस गही शक्ति नम्है मझी नू बरचा केरा, नम्है रोग दुखन होरमन तरकोटी मना लगी रई। और हमने मिलकर के महसूस मना, महसूस मना। बहुत अच्छा। सवारी कंट्रोल करवा रहे हैं। शाबाश, बहुत अच्छा। नम्है मझी नू चाला आयो, चाला आयो, चाला आयो शक्ति के रूप नू बरचा केरा और नमा गे आशीर्वाद चिआ लगी रई। महसूस नना, महसूस नना, महसूस नना गे सामने एड़पा बना लगी रई। गढ़ोली पद्दा की धरती नू सामने एड़पा, सामने एड़पा विनोद धरम बाबस गही काले नू। बहुत अच्छा। मेरा शरीर में थोड़ा सा धर्मेस की शक्ति, चाला आयो की शक्ति, करम बाबा की शक्ति, थोड़ा सा शक्ति, शक्ति, शक्ति थोड़ा सा। और हमने नहीं कहा, हाथ बंद कर लो, हाथ बंद कर लो सब, हाथ बंद कर लो। और लड़की साहब, हाथ बंद कर लो। आँख बंद कर लो। और अपन नीचा। ये बीमारी के, होरमर के रोग के समाप्त मनी काली। एड़पा नू नाग भूत के। मनोज, ओक्का होरमर, होरमर ओक्का। ओक्का होरमर, ओक्का होरमर। सब बैठ जाओ।